नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असां सिंधियुनि जो आहे वर्ल्ड सिंधी पकोड़ा डे। त हुन ख़ुशी में असीं हिते ठाहे रहिया आहियूं आलू जा पकोड़ा, ब्रेड जा पकोड़ा, मिर्च जा पकोड़ा ठाहींदासीं ऐं स्टफ मिर्च जा पकोड़ा ठाहींदासीं, जंहिंमें असां आलू भरींदासीं ऐं 5 मिंटे जे अंदरि असांजा इहे पकोड़ा तयारु थींदा। पहिरियों ठाहिण था शुरू कयूं पटाटे जा पकोड़ा। उनजे लाइ मां हिते हिकु आलू खयो हो ऐं हीअं स्लाइसिस में कटियो आहे। हे ॾिसो, हिकु करो स्लाइसिस में कटींदासीं त पकोड़ो खाइण में वधीक टेस्टी बीहंदो असांजो। ऐं हिन में असां हाणे विझंदासीं थोरो लूणु स्वाद जे अनुसार ऐं नंढो चमचो असां विझंदासीं हिन में ॻाढ़ा मिर्च। इन सां जेको पटाटो अंदरां बि चहिरो सुठो लॻंदो खाइण महिल। इन खे ईअं मिलाए करे रखी छॾींदासीं पासे में। तेसि ताईं असां बेसण जो अटो था तयारु कयूं। हिते मां खयों आहे 1 पाव बेसण 250 ग्राम ऐं इन में असां विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार। चइनी पकोड़नि जे लाइ बेसण जो इहो गोल हिकिड़ो ई तयारु थींदो ऐं अधु नंढो चमचो ॻाढ़ा मिर्च ऐं 1/4 टीस्पून असां विझंदासीं बेकिंग सोडा। वधीक न विझणी आहे, न त पकोड़ा वधीक तेल खणंदा वेंदा आहिनि। सभु इहे सुका मसाला हिकदमि मिलाए छॾींदासीं असां। थोरो थोरो पाणी विझी असां अटो ॻोहींदासीं। ऐं तव्हांखे हिते हिकु पॉइंट ध्यानु ॾियणी आहे, जेकॾहिं बेसण में तव्हांखे गोरियूं ॾिसण में अची रहियूं आहिनि त बेसण छाणे करे यूज़ कजो। त जेॾीमहिल असां इहो अटो तयारु कंदासीं बेसण जो त तव्हांखे गोरियूं न मिलंदियूं। ईज़िली जल्दी तव्हांजो अटो हिते ॻोहिजी वेंदो इहो बेसण जो। ऐं हीअं थोरो थोरो करे पाणी सां अटो ॻोहिणो आहे असांखे। वधीक हीअं तकिड़ो यको पाणी न विझंदासीं, उन में बि गोरियूं तकिड़ो तयारु थी वेंदियूं आहिनि बेसण में। ॿी ॻाल्हि असांखे ध्यानु ॾियणी आहे कि बेसण जो जेको असां इहो बैटर तयारु करे रहिया आहियूं वधीक शिडो बि न हुजे ऐं हिकदमि घाटो बि न कि अंदरां कचो लॻे ऐं शिडो बि न कि जेको असां पकोड़ो तयारु कयूं उन ते लॻे बि न बराबरि। ॾिसो त असां हिते हाणे बेसण जो बैटर तयारु आहे ऐं हिते असांजो हे तेल बि गरम थी वियो आहे। थोरो असां हिन में सरियल तेल विझंदा आहियूं जीअं पकोड़ो वधीक टाइम ताईं हिकदमि नरम सुठी तरह रहे। ऐं हिकु ईअं पीस असां पटाटे जो खणी करे हिन में चङी तरह ॿोरे ऐं ईअं पीस विझंदा रहंदासीं। ऐं हिनखे घुमाईंदे सुठी तरह सुनहरो थियण ताईं असांखे तरणो आहे। बिल्कुलु सिंपल आहिनि। 5 मिंटे जे अंदरि असांजा इहे पकोड़ा हिते तयारु थींदा आहिनि। जेके पकोड़ा तव्हांखे पसंदि अचनि तव्हां उहे ठाहे था सघो हिते। त हिते असांजा इहे आलू जा पकोड़ा तयारु थी विया आहिनि। हाणे असां ठाहींदासीं ब्रेड पकोड़ा। उनजे लाइ असां हिते 3 स्लाइस ब्रेड खया आहिनि। उन्हनि खे ईअं तव्हांखे खपे त ट्रायंगल सिर्फ़ु तव्हां कयो, 2 अध कयो या त हीअं नंढा पीस करे था सघो पिया, जीअं तव्हांखे पसंदि हुजनि। हिते मां 1 ब्रेड जा 4 पीस कया आहिनि। ॾिसो, ऐं बैटर असां उहो ई जेको ठाहियो हुयो उहो ई खणणो आहे असांखे ऐं हिन में चङी तरह सेम ॿोरे करे ब्रेड खे ऐं असां ईअं तईअ में विझंदा वेंदासीं। त इहे असांजा ब्रेड जा पकोड़ा बि तयारु थींदा। तव्हां चाहियो त 2 ब्रेड जा पीस खणी था सघो, उन्हनि जे विच में चटनी विझी करे बि तव्हां ईअं पकोड़ा फ्राए था करे सघो पिया। त इहे असांजा ब्रेड जा पकोड़ा हिते तयारु थी विया। इनखे तव्हां टमेटो सॉस या ग्रीन चटनीअ सां सर्व कयो। ऐं हे हाणे असां ठाहींदासीं मिर्च जा पकोड़ा। मिर्च जा पकोड़ा तव्हां ॾिसंदा असां मार्केट में खाईंदा आहियूं, बाज़ारि में किथे बि त हिकदमि मिठा लॻंदा आहिनि। उहे कीअं, उहो बि मां तव्हांखे हिते टिप्स ॿुधाईंदमि। हिते मिर्च जा पकोड़नि खे पहिरियों असां ची ॾेई छॾींदासीं विच तां ऐं इनखे पहिरियों असां थोरो तरींदासीं तेल में। ऐं जंहिंमहिल असां हिनखे तेल में विझंदा आहियूं हिकदमि तिखी जेकॾहिं तव्हांखे स्मेल अची रही आहे, तिखी बांस अची रही आहे, माना सम्झो हे थोरा मिर्च तिखा आहिनि, त उनजे लाइ बि तव्हांखे मां ॿुधाईंदमि टिप्स कि तव्हां छा कयो कि उहे मिर्च बि मिठा थी वञनि हिकदमि। इनखे ईअं 1 खां 2 मिंट असां तरींदासीं।
ऐं हिनखे हाणे असां कढी छॾींदासीं तेल खां ॿाहिरि। हे जेसिताईं थधा थोरा थियनि था तेसिताईं हिन में असां हिते जेको भरणो आहे, हे हिकु मां हिकु चमचो खयों आहे हिते लूण जो, ऐं 1.5 चमचो असां हिन में विझंदासीं अम्बचूर। हिननि खे असां मिक्स करे छॾींदासीं। इहो असांखे हिन में भरणो आहे। जेकॾहिं तव्हांखे लॻो की इहो मिर्च जेके आहिनि तिखा आहिनि त हिननि में ईअं लूणु अम्बचूर भरे करे असां थोरी देरि लाइ ईअं छॾे ॾींदासीं। जेकॾहिं तव्हांखे वधीक टाइम आहे त तव्हां वधीक टाइम छॾे था ॾेई सघो पिया। जेको हिन जो पाणी निकिरंदो उहा कोराइण हूंदी त उहा कोराइण निकिरी वई त पकोड़ा इहे जेके खाइण में आहिनि उहे मिठाई लॻंदा। अहिड़ी तरह सां हीअं सभिनी में ईअं लूणु अम्बचूर भरे छॾियो आहे। हाणे हिते तेल असांजो गरम थी वियो आहे। गैस हिकिड़ो जकी करे पोइ असां हिन में पकोड़ा विझंदासीं ऐं ईअं बेसण में चङी तरह ॿोड़े करे असांखे विझणा आहिनि। ध्यानु ॾियणो आहे बेसण चङी तरह लॻणु खपे हिनखे। ऐं थोरो सां चमचे जी मदद सां ईअं मथां सरियल तेल विझंदासीं जीअं बेसण जेको आहे उहो फैलिजे न। ऐं असांखे ईअं पासो फेरींदे फेरींदे सुठी तरह सुनहरो करणो आहे ऐं मीडियम फ्लेम ई रखणी आहे, फास्ट गैस न करणी आहे। ॾिसो हिते असांजा मिर्च जा पकोड़ा बि तयारु थी विया आहिनि ऐं हिनखे बि तव्हां पंहिंजी मनपसंद चटनीअ सां खाई था सघो पिया। ऐं लास्ट असां ठाहींदासीं हिते स्टफ मिर्च जा पकोड़ा, जंहिंमें असां विच में आलू भरींदासीं। उन लाइ ईअं थोरा वॾा मिर्च खपंदा आहिनि, थुल्हा भरे वधीक, त इन खां बि वधीक थोरा थुल्हा मिलंदा आहिनि। जेकॾहिं तव्हांखे मार्केट में उहे मिलनि त तव्हां उहे यूज़ था करे सघो पिया। उन्हनि खे बि असां ईअं पहिरियों चीर ॾींदासीं ऐं इन में जेको विच मां ॿिज जेके हूंदा आहिनि उहे कढी छॾिणा हूंदा आहिनि। उन जे विच में ई असां तॾहिं आलू भरे सघंदासीं सुठी तरह सां। ईअं थोरो छुरीअ जी मदद सां पासनि खां इहो करे ऐं मिर्चनि में जेके ॿिज आहिनि उहे कढी छॾींदासीं। ईअं अहिड़ी तरह जेके असां तव्हांखे ईअं थुल्हा मिर्च थोरा ज़ाहिर थियनि उन्हनि मां ईअं तव्हां विच मां ॿिज कढी छॾियो त आलू जो मसालो सुठी तरह भरे सघंदासीं। हुन में असां हिननि खे बि असां 1 मिंट लाइ ईअं तरींदासीं। हूअं न त जिन में आलू भरियो वेंदो आहे थोरा थुल्हा मिर्च हूंदा आहिनि, उन्हनि जी जेका स्किन आहे उहा बि थोरी थुल्ही हूंदी आहे ऐं खाइण महिल कची लॻंदी आहे केॾी महिल। इन करे उन्हनि खे जेकॾहिं तव्हांखे फ्राए करिणो आहे, उन जा पकोड़ा ठाहिणा आहिनि त थोरी ईअं 1 मिंट लाइ फ्राए करे पोइ हुन में आलू भरिजो त सुठा लॻंदा आहिनि खाइण में उहे। हिते मां इहे 2 आलू खया आहिनि जिन खे बॉइल करे छॾियो आहे ऐं ईअं छिलको लाइ हुननि खे भोरे छॾिणो आहे। हाणे असां हिन में विझंदासीं 1/2 नंढो चमचो ॻाढ़ो मिर्च ऐं लूणु स्वाद जे अनुसार ऐं 1/2 नंढो चमचो अम्बचूर। सभु मसाला इहे मिलाए छॾींदासीं पटाटे सां। ऐं ईअं हिकु मिर्च खणी करे हिन में असां इहो पटाटो विच में भरींदासीं। जेतिरो पटाटो पइजी सघे ओतिरो विझणो आहे, वधीक बि न विझणो आहे की ॿाहिरि अची वञे। ईअं थोरो दॿाईंदे असांखे सुठी तरह हिनखे भरणो आहे हिसो। अहिड़ी तरह असां सभु मिर्चनि में पटाटो ईअं भरे छॾींदासीं ऐं तेल असांजो हिते गरम आहे। उन में चङी तरह बेसण में ॿोड़े करे ऐं जेकॾहिं इहा कचो हूंदो आहे मिर्च त उन में बेसण जो घोल बि चङी तरह न लॻंदो आहे। हीअं असां थोरो फ्राए थियल आहे त बेसण जो बैटर चङी तरह हिन ते लॻी रहियो आहे ऐं हीअं सेम सरियल तेल थोरो गरम मथां विझंदा रहंदासीं जीअं बेसण जेको आहे उहो फैलिजे न ऐं सुठो सुनहरो थियण ताईं असांखे हिनखे फ्राए करिणो आहे। हिते असांजा इहे बि पकोड़ा तयारु थी विया आहिनि त हिनखे बि तव्हां पंहिंजे मनपसंद चटनीअ सां सर्व करे था सघो। त अॼु वर्ल्ड सिंधी पकोड़ा डे ते तव्हां कहिड़ा बि पकोड़ा ठाहे करे अॼु जो ॾींहुं इंजॉय कयो ऐं रेसिपीज़ तव्हां ट्राए करे मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻियूं। पसंदि अचनि त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोज़ तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं
बाय।